धरती अंबर नदी समंदर, ओ धरती अंबर नदी समंदर, सबको तूने बनाया। हर मुश्किल को आसान कर दे, ऐसी तेरी माया। लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। सभा में तुलसीदास की जय। सुमिरन दीप जलाई के, धरहु हृदय में ध्यान, शरण पड़े की लाज रखहूँ, ऐ मेरे प्रभु राम। रख लाज मेरी गणपति, अपनी शरण में लीजिए, कर आज मंगल गणपति, प्रभु दया दृष्टि कीजिए। सब कर मांगहु एक फल, राम शरण रति मोर। तिनके मन मंदिर बसहूँ, श्री रघुनंदन डोर। बोल लखन सिया रामचंद्र की जय, बोले उमापति महादेव की जय, बोले सभा में तुलसीदास की जय, बोले अपने अपने गुरुवर माता पिता की जय, बोले संत समाज की जय, बोले आज के आनंद की जय। बहुत सुंदर ये पावन धरा धाम ग्राम सोनी सिल्ली, यहाँ के जम्मो भक्तिमयी ममतामयी वत्सलमयी महतारी मन ला सादर प्रणाम। गुरु वशिष्ठ बरोबर यहाँ जम्मो के सियान मन ला सादर हाथ जोड़ के सादर प्रणाम। उतलैन करैया, बदमाशी करैया, नान नान बाल गोपाल मन ला सादर प्रेम। शीतला मैया ला प्रणाम करत, ठाकुर देव ला प्रणाम करत, समस्त देवी देवता ला प्रणाम करत, श्री महेश्वर मानस परिवार, ग्राम मानिक चौरी, विकास खंड अभनपुर, जिला रायपुर के सभी कलाकारों की ओर से शत शत प्रणाम स्वीकार करें। हम कोटि कोटि नमन करथन जिला मानस संघ के समस्त पदाधिकारीगण, श्री बालाजी शक्ति केंद्र पिपरौद के समस्त पदाधिकारीगण, सदस्यगण, अउ सबसे पहले तो आप सब ला निमंत्रण करथन दाई हो, आप ला कोटि कोटि प्रणाम करथन। प्यासा ला पानी और भूखे ला भोजन करैया कौशल्या भंडार के ये मंच के आसपास समस्त सेवादार, आप सब झन ला दसों अंगुरिया के प्रणाम हे दाई। वो प्रणाम एकर सेती, हम सब कलयुग ह जीव हरन भैया, है ना? ये समय में ना, आज के समय ऐसे विचित्र समय हो जाथे भाई साहब। और ऐसे समय सबसे पहले चल तो जी भगवान के भजन करे ले जाबो, टाइम नहीं है। हाँ, टाइम नहीं है कहते साहब। हाँ, लेकिन फिर भी आप सब ला हम कोटि कोटि नमन करथन अउ प्रणाम करथन दाई हो। आप सब बहुत एक कीमती समय, बखत बखत बेरा जब कथे ना परमात्मा के, जब वो हजारों हम सबके जीव के जब हजारों करोड़ों पुण्य जब इकट्ठा होथे, वो परमात्मा के आशीर्वाद मिलथे अउ वो पुरखा के आशीर्वाद मिलथे ना, तब अइसन पावन समय हम सब ला मिलथे कथे। हम कोटि कोटि आप सब ला प्रणाम करत आवव। बहुत पूरा सुंदर ये पावन प्रसंग सुंदरकांड दोहा क्रमांक 24, जेन म बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज बहुत सुंदर ये करिया करिया अक्षर में बात ला बताइस। अउ कथे का, कपि के ममता पूछ पर सबहि कहूँ समझाई। तेल बोरि पट बाँधि पुनि पावक देहु लगाई। दाई हो, ये कथा वो समय के, हाँ, साक्षात हनुमान जी महाराज हा वो परमात्मा के आशीर्वाद लेके, परमात्मा के नाम ला स्मरण करके रावण के नगरी लंका में निवास करे हे। एक डहार हनुमान बैठे हे अउ एक डहार लंकापति रावण बैठे हे। अगल बगल सब ओकर सब सेना मन हा हनुमान जी महाराज ला घेर ले हे। हाँ, ये उही करा के कथा हे दाई। अब ये कथा ला आप सबके बीच श्रवण कराए के पहले माँ सरस्वती ला निमंत्रण देथन। बोले राजा रामचंद्र की जय। हाँ। अरे बहुत ढूंढा तुमको, ओ बहुत ढूंढा तुमको, तेरा कोई पता नहीं, तेरा जब पता चला, मेरा कोई पता नहीं। सरस्वती मैया, तैं ज्ञान के देवैया, तैं बीना के बजैया, पइयां तोर परत हवंव बीना के बजैया। सरस्वती मैया, तैं ज्ञान के देवैया, तैं बीना के बजैया, पइयां तोर परत हवंव बीना के बजैया, पइयां तोर परत हवंव बीना के बजैया। सरस्वती मैया, तैं ज्ञान के देवैया, तैं बीना के बजैया, पइयां तोर परत हवंव बीना के बजैया, पइयां तोर परत हवंव बीना के बजैया। ज्ञान के गंगा म दाई मोला तैं नहवाबे वो, अरजी करत हंव दाई मोला झन भुलाबे वो, बिनती करत हंव दाई मोला झन भुलाबे वो। ज्ञान के गंगा म दाई मोला तैं नहवाबे वो, अरजी करत हंव दाई मोला झन भुलाबे वो, बिनती करत हंव मैया मोला झन भुलाबे वो। थोरको ज्ञान नइये दाई, थोरको ज्ञान नइये दाई, हवंव मैं हड़हा। पइयां तोर परत हवंव बीना के बजैया, पइयां तोर परत हवंव बीना के बजैया। सरस्वती मैया, तैं ज्ञान के देवैया, तैं बीना के बजैया, पइयां तोर परत हवंव बीना के बजैया, पइयां तोर परत हवंव बीना के बजैया। सब संतन के दाई लाज तैं बचैया वो, बिगड़ी बना दे मैया आज तैं हमरो, बिगड़ी बना दे दाई आज तैं हमरो। सब संतन के दाई लाज तैं बचैया वो, बिगड़ी बना दे मैया आज तैं हमरो, बिगड़ी बना दे मैया आज तैं हमरो। थोरको ज्ञान नइये दाई, थोरको ज्ञान नइये दाई, हवंव मैं हड़हा। पइयां तोर परत हवंव बीना के बजैया, पइया तोर परत हवं वीणा के बजैया। सरस्वती मैया तैं ज्ञान के देवैया, तैं वीणा के बजैया। पइया तोर परत हवं वीणा के बजैया, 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 पइया तोर परत हवं वीणा के बजैया। कपि के ममता पूँछ पर सबही कहो समझाय। कपि के ममता पूँछ पर सबही कहो समझाय। तेल बोर पट बाँधि पुनि पावक देहु लगाय। ओ बजले हरि हरि, ओ बजले हरि। पूँछहीन बानर तहाँ जाय पहुँच निज नाथ अहि। पूँछहीन बानर तहाँ जाय राम भजो सिया राम। तब सट निज नाथहु नहि राम भजो सिया राम। ओ बजले हरि हरि, ओ बजले हरि हरि, ओ बजले हरि हरि, ओ बजले हरि हरि। बोल लखन सिया रामचंद्र की जय। अरे चुप चुप बैठे हो, जरूर कोई तो बात है। सुनत हव? अरे चुप चुप बैठे हो, जरूर कोई तो बात है। जरा जोर से ताली हो जाए, क्योंकि ये राम का दरबार है, राम का दरबार है, राम का दरबार है। हाँ, ताली बजाय से अइसे लागथे दाई हो कि वास्तविक में पूरा सोने सिल्ली के नान मोन ग्वाल गोपाल सियान जवान सब झन बइठे हे, अउ हमू मन बइठे हन, तइसे लागथे। अउ अइसन में हमन के झन जी, छह झन, अतके झन बइठे हन, अइसे लागथे। हाँ, एकर सेती ताली बीच बीच में बजना चाहिए दाई हो। हाँ, अब वो बहुत सुंदर पावन प्रसंग देखव, कपि के ममता पूँछ पर, दोहा क्रमांक 24, सुंदरकांड। हाँ, दाई हो, भगवान परमपिता परमात्मा राम के आशीर्वाद ला ग्रहण करके हनुमान जी महाराज लंका में जब प्रवेश करिस ना, प्रवेश करिस, जब प्रवेश करिस तो बड़े बड़े शक्तिशाली राजा महाराजा धुरंधर सबसे युद्ध होइस। अब आखिरी में जब ना पता चलिस लंकापति रावण ना तो बंदी बना करके अपन कक्ष में लेके गए। जब लंका में गए हनुमान जी महाराज, सुनत रहो दाई हो, बहुत सुंदर प्रसंग। आओ, दोनों हाथ ला बांध दे हे दाई हो हनुमान जी महाराज के। आओ, जब दोनों हाथ ला बांधिस ना, तो का सोचथे सब झन? लंका के पूरा सब झन का सोचथे? राक्षस मन सोचथे, सबके सब हा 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 हंसत रहे। हाँ। देखो वानर आया, वानर आया, वानर आया, वानर आया, हंसी मजाक उड़ात रहे। हाँ, लेकिन मुटुर मुटुर देखत हे हनुमान जी महाराज, आखिर ये लंका में है क्या? हाँ। सब झन सोचत हे कि हनुमान जी महाराज बंदी बने हे, हाँ? लेकिन बंदी नहीं बने हे दाई, ये लंका के रहस्य ला जाने बर, हाँ? ये लंका के रहस्य ला जाने बर ना हनुमान जी महाराज जब लंका में प्रवेश करिस ना, सब राक्षस मन घेरे हे, हाँ? कोनो कथे महाराज, एला एकर दोनों हाथ गोड़ ला टोर देथन, हाँ? कोनो ते कथे महाराज नहीं, एकर हंसी लगही, कोनो ताली बजाथे, कोनो डमरू बजाथे, कोनो नाच नचाथे दाई हो, हाँ? हनुमान जी महाराज, हाँ? अब अइसन ठन ठन दिल्लगी होवत रहे ना, कोनो कोनो कथे एकर दोनों हाथ पैर ला तोड़ दिया जाएगा, अंग भंग कर दिया जाएगा। देखव दाई हो, हाँ। बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस में लिखे कि सुनत बिहँसि बोलत स्कंद, अंग भंग करि पठई बंदर। हाँ? एकर अंग ला भंग करके छोड़ दिया जाए। हाँ? वही बीच में दाई, हाँ? वही बीच में भी विभीषण जी महाराज आथे, नहीं प्रभु, नहीं स्कंद नहीं। हाँ? एकर पूंछ में आग लगा दिया जाए। हाँ, सुनत रहो दाई हो। काबर अंग भंग होही ना, तो कहीं ना कहीं ये नीति के विरुद्ध है। हाँ, कोई सेवादार, कोई गुप्त सेवादार जो है ना, हाँ, ये नीति के विरुद्ध होय, एला दूसरा दंड दिया जाए। हाँ, दूसरा दंड कोन? तो एकर अंग भंग नहीं करके हनुमान जी महाराज के पूंछ में आग लगा दिया जाए। हाँ, कपि के ममता पूंछ पर, दाई हो, बस अतके बात ला पूछ, जब किहिस ना, एकर पूंछ में आग लगा दिया जाए, कोनो किहिस एकर अंग भंग कर दिया जाए। हनुमान जी महाराज दोनों हाथ ला जोड़ के खड़े हे। माँ, सरस्वती माता ला निमंत्रण देथे दाई। हनुमान जी महाराज, माँ, कुछ ऐसी कृपा कर दो, हाँ? कुछ ऐसी लीला कर दो माँ कि मेरी भी लाज रह जाए, मेरे स्वामी का भी लाज रह जाए और ये लंकापति रावण का भी लाज रह जाए, हाँ? कुछ ऐसी कृपा कर दो। देखो दाई, माँ सरस्वती, रावण कुछ और बोलना चाहत रहिस, लेकिन जुबान में ओकर का निकल गे? माता सरस्वती ओकर कंठ में, ओकर जिभिया में विराजमान हो गे। हनुमान जी महाराज प्रार्थना करिस, माँ, मेरी रक्षा करना, लाज रखना, हाँ? बस अतके प्रणाम करिस ना, लंकापति रावण कथे, इसके पूंछ में आग लगा दिया जाएगा। हाँ? अच्छा, पूंछ में आग लगा दिया जाए, काबर? हनुमान जी महाराज दाई हो, घेरी बेरी से अपन पूंछ ला चुमत रहय। हाँ? घेरी बेरी बार बार, बार बार अपन पूंछ ला चुमत रहय। हनुमान जी महाराज, लंकापति रावण सोचथे कि लगता है सबसे ये पूंछ हनुमान को प्रिय, इसके पूंछ में आग लगा दिया। हाँ, ताकि ये जल जाए और जलने के, कहते नहीं, अपन स्वामी ल कम से कम लेके तो आही, हाँ, ताकि मैं भी देखूं तो जिसका ये दिन रात चिंतन करता है, जिसका ये 24 घंटा स्मरण करता है, वो आखिर है कौन? हाँ? आखिर वो है कौन? मैं भी तो देखूं। लंकापति रावण का दाई हो, ये दूसरा बार हे लंकापति रावण का, मैं भी तो देखूं। एकर ले पहिली एक झन अउ देखे के प्रयास करे रहिस श्री रामचरित मानस में। हाँ? आखिर वो भगवान की ताकत है कितना, मैं भी तो देखूं। कोन प्रयास करे रहिस? देवराज इंद्र के मूर्ख पुत्र जयंत। हाँ? देखिस कथे न, एक आंख ल कनवा करके छोड़ दे रहिस भगवान परमपिता परमात्मा। भैया, परमपिता परमात्मा की लीला अपरंपार है। मैं भी तो देखूं, गरजिस ना हनुमान जी महाराज के सामने में। चलो ठीक है, हनुमान जी महाराज के पूंछ में आग लगा दी जाई। लंकापति रावण सबके सब ताली पिटाथे, ढिंढोरा बजाथे, जय जय श्री राम। हनुमान जी महाराज भगवान के जयकारा बोले और सूक्ष्म छोटे स्वरूप बना करके पूरा लंका में ये दीवाल से वो दीवाल, ये दीवाल से वो दीवाल, ये दीवाल से वो दीवाल दौड़त हे, दौड़त हे, दौड़त हे दाई हो। और धीरे धीरे, धीरे धीरे कर करके पूरा लंका में आग लगा। हाँ? अच्छा, लंका में आग, पूंछ में जब आग लगाए के पहिली सब झन ला निमंत्रित, अरे जाओ त रे, ये लंका म जेतका कन टिपा तेल हावे, हाँ, सुनत रहू दाई, जतका टिपा तेल हावे, वो सब टिपा तेल ल लाव। कतका ल गोठियाबे दाई, लाल डिब्बा, काला डिब्बा, पीला डिब्बा, नीला डिब्बा, छोटा डिब्बा, बड़ा डिब्बा, सब डिब्बा, जतका टिपा तेल रहिस ना, सब टिपा टिपा तेल मन सिरा गे। हाँ, जतका कपड़ा रहिस, सब सिरा गे। हनुमान जी महाराज के पूंछ ला सब लपेटात हे, सबके सब लपेटात हे, लपेटात हे, अउ पूंछ बाढ़त हे, बाढ़त हे, बाढ़त हे दाई हो। अउ एक प्यारा सा भजन के बाद में कथा की यात्रा। बोले राजा रामचंद्र की जय। सुन ले भाई बहिनी, मोर राम के कहानी ना, संत तुलसीदास के। हाय रे संत तुलसीदास के। जिनगी ल तहूँ जी ले दीदी, हाँस हाँस के, हाँस हाँस के। सुन ले भाई बहनी श्री राम के कहानी संत तुलसीदास के। सुन ले भाई बहनी श्री राम के कहानी संत तुलसीदास के। हाय रे संत तुलसीदास के, जिंदगी ल तहूँ जी ले दीदी हाँस हाँस के, हाँस हाँस के। जिंदगी ल तहूँ जी ले भैया हाँस हाँस के, हाँस हाँस के। सुन ले भाई बहनी श्री राम के कहानी संत तुलसीदास के। सुन ले भाई बहनी श्री राम के कहानी संत तुलसीदास के। हाय रे संत तुलसीदास के, जिंदगी ल तहूँ जी ले भैया हाँस हाँस के, हाँस हाँस के। जिंदगी ल तहूँ जी ले दीदी हाँस हाँस के, हाँस हाँस के। ये दुनिया माया कुंदरा, संगी रे, संगी रे, संगी रे। ये दुनिया माया कुंदरा, संगी रे, संगी रे, संगी रे। ये दुनिया माया कुंदरा, भक्ति के बिना बोदरा, ये ज्ञान बिना नर्तन, ये का काम के? हाय रे, का काम के? जिंदगी ल तहूँ जी ले दीदी हाँस हाँस के, हाँस हाँस के। जिंदगी ल तहूँ जी ले भैया हाँस हाँस के, हाँस हाँस के। मिले हे सुंदर मौका, संगी रे, संगी रे, संगी रे। मिले हे सुंदर मौका, संगी रे, संगी रे, संगी रे। मिले हे सुंदर मौका, लगा ले तैं चौका दीदी, ज्ञान बिना नर्तन ये का काम के? हाय रे, का काम के? जिंदगी ल तहूँ जी ले भैया हाँस हाँस के, हाँस हाँस के। जिंदगी ल तहूँ जी ले दीदी हाँस हाँस के, हाँस हाँस के। जिंदगी ल तहूँ जी ले भैया हाँस हाँस के, हाँस हाँस के। जिंदगी ल तहूँ जी ले दीदी हाँस हाँस के, हाँस हाँस के। जिंदगी ल तहूँ जी ले भैया हाँस हाँस के, हाँस हाँस के। लखन सिया रामचंद्र शंकर हरि बोल। अरे हंसते रहो, हंसाते रहो, यही जिंदगी का नाम है। जी हाँ, अरे हंसते रहो, हंसाते रहो, यही जिंदगी का नाम है। और न रोना न हंसना, वो तो मुर्दे का काम है, वो तो मुर्दे का काम है, वो तो मुर्दे का काम है। हाँ, वास्तविक में दाई हो, आज अगर ताली बजाहू तो का कही, भगवान के भक्त हरे, हैं? अउ काली बजाबे त फलाना भैया पागल हो गे, तइसे लागथे, है नहीं गुरुदेव? काली बजाबे त कार्यक्रम समापन, हैं? फलाना पागल हो गे का जी, अपने अपन ताली पिटाथे कही। लेकिन भगवान के प्रांगण में जो ताली बजाए, हैं? एकर से बहुत से फायदा हे दाई हो। देखो, वास्तविक में हम सबके जीवन में देखो, ये कथा के बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज एक एक शब्द, एक एक चौपाई हम सबके जीवन में इतना सुंदर मधुरता लाथे दाई। हाँ, ये कथा हनुमान भक्त अउ भगवान की कथा। ये हनुमान जी महाराज देखो लंका में प्रवेश करिस ना, लंका में जैसे प्रवेश करिस, लंकापति रावण के जानथव तो दाई, हाँ, मैं रावण, है नहीं? अच्छा, दोनों के बीच में का चर्चा? एक झन पूंछ वाला अउ एक झन हाँ, एक झन पूंछ वाला, एक झन मूंछ वाला, है नहीं? अब मूंछ वाला के बाते निराला है। अरे मैं, वही तो सबसे बड़ी बात है भाई साहब। हाँ। छोटे रहना चाहिए। हाँ। लंकापति रावण के सामने में खड़े कौन? हनुमान जी महाराज। हाँ। हनुमान जी महाराज ह बार बार विनती करे हे, बार बार प्रार्थना करे हे, और यहाँ तक कि बोले हे, हे दशानन, मैं आपसे विनती करता हूँ। हाँ? हनुमान जी महाराज एक बार नहीं, बार बार बोलिस दाई, हे दशानन, हे लंकेश, मैं आपसे प्रार्थना करता हूँ, आपसे विनती करता हूँ, आप भगवान को भजन करिए, माता सीता को लौटा दीजिए। हाँ? माता सीता को लौटा दीजिए, भगवान की भक्ति में लीन हो जाइए। मेरे परमात्मा इतने दयावान हैं कि आपको एक ही क्षण में माफ कर देंगे। हाँ? एक ही क्षण में माफ कर देंगे। लेकिन मानने वाला नहीं है। अरे ये बंदर मेरे को सिखाता है, ये मेरा गुरु बनता है। हाँ? मेरे को सिखाता है ये बंदर, ऐसे कह दिस। हाँ, देखो, यही बंदर के आगे कतना एक से एक कारनामा चलथे। हाँ, बार बार किहिस, इस बंदर के पूंछ में आग लगा दिया जाए तो आग लागे, है ना? आग एकर सेती लगा दिया जाए, मान लो पूंछ जल गे, अपन स्वामी के पास में जाही ना, जब पूंछ जल जा रही ना, तो स्वामी एकर वह देखही ना, तो अंग भंग ला देखही और यहाँ लेके आही। देखव दाई हो, कितना सुंदर प्रसंग। अच्छा, हनुमान जी महाराज सब चीज ला सहन करिस, सहन। कतका चिल्लइस रावण, राक्षस मन कतका चिल्लइस, सबके सब समझाइस, सबके सब चिल्लाए, मारो पीटो, मारो पीटो, कोनो एला पीटो, कोनो अंग भंग करो। लेकिन देखो, हमन सब किसान के बेटा अन दाई, सुरता करत रहो, हमन किसान के बेटा अन। समय आथे त धान ला बोथन, है नहीं गुरुदेव? समय आथे त धान ला बोथन, अउ समय आथे त धान ला लूथन। शांत रूप से हनुमान जी महाराज खड़े रहिस, और जब उचित समय पड़िस ना, तब हनुमान जी महाराज लंकापति रावण ला बोलिस। हाँ, लंकापति रावण ला बोलिस। और लंकापति रावण के जइसे आदेश पइस ना, जतका राक्षस मन हे दाई, सब, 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 पूछहीन वानर तहि जाई, तब सठ निजहि नाथहि लहि जाई। हाँ, पूछहीन जाही ना, ओकर स्वामी आही तब फिर हम भी तो देखें अइसे कि पूरा पूछ लंबा होते जाथे अउ कपड़ा बांधते जाथे, कपड़ा बांधते जाथे। एक टीपा, दू टीपा, तीन टीपा तेल ला डाल डरिस और देखो, तेल ला डारे के बाद में दाई, अब लंकाच के काय घी तेल ला कबे, सब जगह के घी तेल सब सिरा गे। और जब लंकापति रावण जो है माचिस आग लगइस ना, हनुमान जी महाराज जोर से हुंकार भरिस और जय जय श्री राम। एक ही छलांग में ए दीवाल से वो दीवाल, ए दीवाल से वो दीवाल, कुदक कुदक पूरा लंका में देखो, सब जगह त्राही मच गे दाई हो, सब जगह त्राही मच गे, सब जगह आग ही आग, आग ही आग। हाँ? सब जगह आग ही आग फैलिस ना। यही बात ला त्रिजटा, हाँ? सुनत रहो। यही बात ला माता त्रिजटा, माता जानकी कर संदेश देथे, बेटी, ए बेटी सीता, काय होगे माँ, सुनत हस, काय होगे? जो वानर आए रहिस ना, हाँ? वानर आए रहिस ना, तेकर पूछ में आग लगा दे सीता। नहीं, नहीं माँ, नहीं, नहीं। हनुमान, नहीं मेरे पुत्र, नहीं। त्रिजटा बार बार कथे दाई, माता सीता ल कथे त्रिजटा ह, बेटी, उन वानर के पूंछ में आग लगा दे लंकापति रावण ह। हाँ, सब जल गे सीता, सब जल गे, लंका राख होने वाला है। अउ पता नहीं वो वानर कहाँ है, हाँ? वो वानर के कइसने स्थिति पता नहीं। बस अतके बात ला सीता सुना, नहीं माँ, नहीं, नहीं। माता सीता आंख में आंसू भर गे दाई अउ कथे, हे अग्निदेव, यदि वास्तविक में आज तक मैं पवित्र हूँ, यदि वास्तविक में आज तक मैं वो पतिव्रता एक नारी हूँ, तो जलती आग ठंडक हो जाए। हाँ? देखा जाए। माता सीता अग्निदेव से प्रार्थना करथे, वास्तविक में वो पतिव्रता नारी हूँ, आज तक मुझसे यदि कुछ गलत सही कर्म हुआ है, उस राम की मैं सच्ची अर्धांगिनी हूँ, तो जलती आग ठंडक हो जाए। हाँ? हनुमान जी महाराज समुद्र में जाके अपन पूंछ ला बुझाथे दाई हो, अउ जइसे माँ सीता के एक वाणी निकलथे, शांत हो गे माता जानकी के वो विचार देखो। हाँ, अउ हनुमान जी महाराज देखो, जइसे लंकापति, जइसे लंका जलिस ना, माता जानकी करा हाथ जोड़ के खड़ा हो गे दाई, अउ माँ, मुझे जो कार्य मिला था वो कार्य लगभग एक काम तो मैं कर ही दिया। हाँ, आगे आपका आदेश है माँ। माँ के सामने खड़ा हो गे दाई हनुमान जी महाराज। अउ एक प्यारा सा भजन, बोल राजा रामचंद्र की जय। श्रीपति लक्ष्मीपति श्रीपति लक्ष्मीपति सीता के प्रभु राम। प्रथम गुरु मेरे इष्ट को बारंबार प्रणाम, बारंबार प्रणाम। सीताराम गा ले गा भैया, राधे श्याम गा ले वो दीदी, सत्संग मया के नहाना, बस अतकी मा वो दीदी, हो जाही बेड़ा पार ना। बस अतकी मा गा भैया, हो जाही बेड़ा पार ना। सीताराम गा ले गा भैया, सीताराम गा ले वो दीदी, सत्संग मा के नहाना। बस अतकी मा गा भैया, हो जाही बेड़ा पार ना। बस अतकी मा हो जाही तोरे बेड़ा पार ना। सीताराम गा ले गा भैया, सीताराम गा ले वो दीदी, रस्ता में होबे हो जाही ना। बस अतकी मा गा भैया, हो जाही बेड़ा पार ना। बस अतकी मा हो जाही तोरे बेड़ा पार ना। मन ला तोरे साफ रखबे, कर ले करम कमाई। जीवन तोरे सफल हो जाही, मिलही तोला बड़ाई। मन ला तोरे साफ रखबे, कर ले करम कमाई। जीवन तोरे सफल हो जाही, मिलही तोला बड़ाई। आना सत्संग में आना, आना सत्संग में आना, भजन में तैं हा झूम गाना। कइसे दाई, एकदम शांत होके, एकदम शांत, हैं? थोड़ा ताली, मीठी मीठी ताली हो जाए। हाँ, चलो। बस अतके मा हो जाही तोरे बेड़ा पार ना। बस अतके मा हो जाही तोर बेड़ा पार ना। आना सत्संग में आना, आना सत्संग मा, भजन में तैं ह झूम जाना। बस अतके मा हो जाही तोर बेड़ा पार ना, बस अतके मा हो जाही तोर बेड़ा पार ना। दाई ददा के सेवा कर ले, कर ले जी मिता। गौ माता के रक्षा कर ले, पाबे परम धाम। दाई ददा के सेवा कर ले, कर ले जी मिता। गौ माता के रक्षा कर ले, पाबे परम धाम। भाग तोरे बदल जाही, पापी चोला तोर तर जाही। भाग तोरे बदल जाही, पापी चोला तोर तर जाही। सत्संग में आके नहाना, बस अतके मा हो जाही तोर बेड़ा पार ना। बस अतके मा हो जाही तोर बेड़ा पार ना। सीताराम गाले गा भैया, सीताराम गाले वो दीदी, सत्संग में आके नहाना। बस अतके मा हो जाही तोर बेड़ा पार ना। बस अतके मा हो जाही तोर बेड़ा पार ना। बस अतके मा हो जाही तोर बेड़ा पार ना। बस अतके मा हो जाही तोर बेड़ा पार ना। बस अतके मा हो जाही तोर बेड़ा पार ना। लखन सिया रामचंद्र शंकर हरि बोल। आओ दीदी हो, बहुत सुंदर ये पावन प्रसंग। भगवान के एक एक चौपाई, एक एक दोहा बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज करिया करिया अक्षर में कतेक सुंदर बात बताहे भाई। हम कोटि कोटि नमन करथन एक अइसन महतारी ला। आओ, कोटि कोटि नमन करथन एक अइसन महतारी ला, जेन हम सब ला जनम दे हे दाई हो, और एक बंदन हे अइसन महतारी ला, जेन बाबा गोस्वामी तुलसीदास जी ला जनम दे हे। अब अइसन पावन बेला में बहुत सुंदर एक कथा प्रसंग आप सबके बीच में हम सबला परोसे के मौका मिलिस। पीला बत्ती के इशारा हे, एक अंतिम भजन, तत्पश्चात ये मंच से विदा लेबो। आवो, बोल राजा रामचंद्र की जय, बोल लखन सिया रामचंद्र की जय। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं। हो जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। माटी सही काया तोरे, माटी मिल जाही ना। जप ले प्रभु ला तैं हा, करही तोरे आसना। माटी सही काया तोरे, माटी मिल जाही ना। जप ले प्रभु ला तैं हा, चोला तर जाही ना। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। हाड़ा जले बन लकड़ी कस, चुंदी बन घासा जी। जिनगी रहत ले रे बइहा, करही तोरे आसा जी। हाड़ा जले बन लकड़ी कस, चुंदी बन घासा जी। जिनगी रहत ले रे बइहा, करही तोरे आसा जी। झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं, झन कर गरब गुमान तैं। जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। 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 ओ जिनगी चार दिनिया, दुनिया हे माया के बजार। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम।